कहा तरीके बोलो मुआ बीरो रस के प्रदेश में बड़ मेहरारू कहलस के बोलो मुआ मेहरारू के माने का बुझल गाय भैंस मेहरारू गाय भैंस ना नु हियो खूंटा पर बांध देलो भर नाद गवत चला देलो खा के आ घायल भैया एने आवो मेहरारू कलश के बोलो मुआ देखो देखो हमनी के हम बोलाई तो बुझिया कि संत भेरी जाता नहीं हौ बोला बस तो बुझिया कि लंठ भेरी जाता ए जाय अइबू वो खाली लंगड़ा तलय से काम होई भाव से काम होई वो लंगड़ा या हौ लंठ भेरी जइबू तो खाली अम्मा में तो सही काहे कि भेटा तो बाना ना दोसर तो काम बाना जन लो मेरा रू कलश के सजनवा ये सजनवा बकरी ककरी खाती है तो 6 महीना पर में मियाँ लगती बोल देती हई देह रोज अन्न खाता तो ये कुछ कही कि ना कही यो मुहे से नु मरद कले करे पगली कुछ रुपया पैसा कमा देवे दो घरे तया वही के बाद मेरा रू कलश की कितना रुपया कमा के आइबो 10,000 20,000 50,000 1 लाख तबो घाटा में रहबो मर्द कहले कि काहे कलश कि तू लाख के चक्कर में बाड़ो आई जब करोड़ों के जवानी जियान होते ई तो उहे हाल हो गई कि सोना दहाई जाता कोयला पर छापा मर ले बड़ तारा बुझाते नहीं के मर्द कहले कि रह जा आ जाई चिंता मत कर कलश की कहिया आ जाइबो जब जवानी ढल जाई तहिया दू गो चीज जोगावल ना जाए ऊ का चूरा आ जवानी चूरा जोगईबू कि अगला साले भातार खई है चूरवे तीत हो जाई फेंके के पड़ जाई जवानी जोगईबू कि 10 साल बाद भातार है तो भोगल जाई जवानी ढल जाई बुढ़ापा चल आई टावरे काम ना करी सिर दूर के फेंके के पड़ जाई दू गो चीज जोगावल ना जाए चूरा या जवानी आ दू को चीज रोकाए ना पानी या जवानी दरिया को बांध बांध के पानी को रोक ले और किसका मजाल है जो जवानी को रोक ले ऐसे मेहरारू कहती है का मेहरारू कहती है का तहरानियन काठ करे जा केहू के ना बाटे रानी सब परदेसी घरे अइले आ तहरा भाड़ा नया टे कहतिया काठ करे जा केहू के ना बाटे सब परदेसी घरे अइले तहरा भाड़ा नया टे राखी देला चैतो में छछ नाई के राखी देला चैतो में छछ राजा घरे आई के
के बलमुआ बानी बेहाल हाल बुझल का दिल के बाहर लुटेला लहरा पियही के दिल के बानी बेहाल हाल बुझल का दिल के बाहर लुटेला लहरा पियही के दिल के कबो याद ना करेला याद तो दूर बात कबो फोनो तारा करे के समय ना मिले कहा तरीका कबो फोनो ना